दिल पिया खेंदी है तेको कोका मार टंग चुड़ा पिछे तेको हर हर बैठा देखा मजबूरी में दुश्मन को प्या गोलेंदा प्यार प्यार में कोनी करें।
छापे तो बोतलें चा पहले हिकड़ा कोप चाह दा चाव मैं चख देखा जबन दी पई ते पीछे सजा मंखा पीवे दलेर माछी को सुजानदा पे दलेर माछी आवे ते मैं को दसी मैं भी देखा जेड़ा नाला इस एदा दलेर है जा नाला वडा देवीरा दलेरा ये पला ने रन से पूछा तो करे थी इंजा मथा खराब थी जो तो मेरे पानी को लत छत मारी थानेदार सूबेदार मेरे खावण दे वक्त परे को बैठा देखदा रहंदा है ओ भी चप चटेंदा रहंदा है कहीं भी मेरी खावण दी शे को लत छत कानी मारी ते किने लत मारी मैं नाल तकेर दोस्ती भी कोनी रखिंदा ते दुश्मनी किने रख छोड़ी तेरा नाला कई करेंदा के मुंजी हिम्मत है मुझे दिलेरी मां समझी वन त मां केर आया नहीं कंदो छाया मुंह रण करे तो के पंहिंजो नालो ॿुधायो न तूं कुअन वांगुर भॼी बिरन में वञी पनाह वठंदे इन्हीअ करे छॾे ॾे त मां केर आहियां तूं पंहिंजो नालो ॿुधा हिन हथ में नओं थो लॻी नालो ॿुधा न त नाकारा करे छॾींदोसि जम वेसी पीछे कुल्फियां वाले गंठे वाले ते गोट में चारने अठाने दे खपासे पीछे डाठा याद आ मैं तारा बलोचा तेरे लाश लेटाण दा बयान अग थाए मैं आप ते को आसमान ते प्या गोलेंदा तू तमे को जमीन ते मिल गई हुन मैं ते को इने कौन छोड़े सा खूब कौन मार दे था दिलेर माछी को मैं मरे सा साहब मैं मरे सा जॾहिं ॻाल्हि खेल जी खणी आया हो त ॿाहिरि छो बीठा आहियो ख़ैर सां ही गोली तव्हांजे सीने में बि लॻी सघे पई पर सजण माछी दर ते आयल मिरुनि जी बि महिमान नवाज़ी कंदो आहे ॿुधायो कहिड़े ख़्याल सां आया आहियो सजण असां सुलह जो पैगाम खणी आया उम्मीद आहे त मोट में मोहबत मिलंदी हाँ सजण असां दुश्मनी छॾे दोस्ती जो हथ वधाइण आया तव्हां असां सभु ॻाल्हियूं अॻियूं छॾे दोस्त थियण आया आहियूं
हाँ सजन, असांजी दोस्तीअ जो पैगाम दिलेर माठीअ ताईं पहुचा। दोस्त दोस्त जी माना छा है तव्हांखे ॼाण आहे? दाल मन दयानतदार, वाव मन वफादार, सीन माना साथी, ते ताबेदार। ये सब ॻाल्हियूं तव्हां में नाहिनि, इन करे तव्हां सां असांजो ठाव न आहे। केर पिया तोसां नाल ठाव करींदा ए वॾेरे ते टिजणे MP सरदार खान ते आखण ते तोसां नाल ठाव करींदे। मैं दिलेर माछी कुमार पिछे ठाव करे सां। तारा बलोच जेकॾहिं दिलेर खे मारणो अथई न त पहिरियों आमना खे मारणो पवंदई, जंहिंखे तो पंहिंजी भेण चयो। हैरान छो आई भा? केॾी मूं तुंहिंजी सॻी भेण आहियां। जेकॾहिं दिलेर खे दुश्मन करे मारी थो त पोइ तुंहिंजी दुश्मन मां बि आहियां, छो जो मां दिलेर जी साथी आहियां। दिलेर मुंहिंजी दिलि में आहे, दिलि में गोलियूं हणी मारे छॾ दिलेर खे। मार मार न मूंखे। इमेनाक मैं गुनहगार थी वेसा, जंहिं मेरी जिंदगी बचाई, जंहिं को मैं भेण आख्युम, उनते घर को मैं कोन उजाड़ सा मारवे सा। पर तेरे घर ते मेली नजर रखण वाले को मार छोड़े सा पिछे ॾाढा याद आसे। चाचा चाचा मां तव्हांखे इहो ई चवंदसि त दुश्मननि मां को फ़ाइदो न आहे। घरनि जा घर तबाह थी वेंदा आहिनि, झेड़ो छॾे सुलह कयो। चाचा तूं दिलेर खे चवंदे त हू तुंहिंजो चवण कोन मोटाईंदो, ठाह जे लाइ राज़ी थी वेंदो। हाँ चाचा, अदी अमना जो चवण कर। वडेरा पाण हली आया आहिनि त ठाह खां इनकार नाहे करनि। जेकॾहिं तव्हांजी इहा मर्ज़ी आहे त असां ठाह लाइ राज़ी आहियूं। चनेसर खान, असां ठाह लाइ राज़ी आहियूं, पर ठाह क़ुरान मजीद ते हथ रखी पोइ कंदासीं। ईअं ई थींदो सजण, जीअं तूं चाहीं थो। असां कहिड़ी बि तरह ॻोठ में अमुन चाहींदा। ख़ैर असां यार दिलेर दिलेर किथे घुमाई? यार गुलाम हुसैन, तो कॾहिं इश्क कयो? छो लॻई छा का गाटे में? तूं वरी इश्क जे बारे में कॾहिं खां तो सोची? हाँ यार, मां सम्झां थो त जंहिं दिल में बारूद भरियल हो न, उन दिल जे कंहिं कुंड में इश्क बि रहण आयो आहे। यार दिलेर, दिल मां इन इश्क खे कढी भॼाईस। इहो इश्क निकमो करे छॾींदे। तुंहिंजो दिल दिमाग़ बलांदला न, पर प्रिय जे पचार लाइ पियो सोचींदो। ही वक़्तु प्यार करण जो न, पर पलांद वठण जो। ना गुलाम हुसैन न, पलांद पुठ ते विया। ही वक़्तु प्यार करण जो। चाचा, वो तव्हांजो मतलब न समझो। MP सरदार खान वडेरनि खे ठाह लाइ मोकिलियो पुट। ऐं चाचा, तो ठाह लाइ हामी भरे छॾी। चाचा, असां एतिरा बुज़दिल न आहियूं जो वडेरे चनेसर खान सां विड़ी न सघूं।
मूं पंहिंजो नंढपण बिलोरनि बदिरां बारूद सां खेॾंदे गुज़ारियो आहे। तॾहिं इहो तुंहिंजो एमपीए सरदार खान किथे हो? बेरहम ज़ालिमनि ज़ुल्म कया, मुंहिंजे पीउ खे मारियो वियो। तॾहिं इहो एमपीए सरदार खान किथे हो चाचा? अॼु जॾहिं चनेसर खान जे मथां मौत आयो आहे त एमपीए सरदार खान जे चवण ते असां सां ठाह करण आयो आहे। वो एमपीए सरदार खान जो इरादो न आहे, पर छोकिरी आमना जो इरादो इहो ई आहे त असां ठाह कयूं। मूं क़ुर शरीफ़ ते ठाह करण जो चई छॾियो आहे। मां तोखे वठण आयो आहियां पुट। यार दिलेर, सोची छा थो? घणे सोचण सां फैसला कमज़ोर थी वेंदा। जे इहो रस्तो निकिरी आयो आहे न त बिस्मिल्लाह पढ़ी अल्लाह जे पाक कलाम ते ठाह करे पंहिंजे प्यार सां ख़ुशी जा ॾींहं गुज़ार, माज़ी जा ॾुख विसरी वेंदई। ठीकु आहे दोस्त, त पोइ पंहिंजे यार खे दिलि सां दुआ करे छॾिजे। अहिड़ा ई बात। सदके वे तूण तूण तू बखड़ के लौंग नकदा तू लक पतला सदके वे तूण तूण तू बखड़ के तेजा पाके एक रात जगा के तेजा पाके एक रात जगा के पहले आना छट जावे बाखड़ के लौंग नकदा तू लक पतला सदके वे तूण तूण तू बखड़ के
वडेरा साईं तुसां त ॾाढी देर न लायो निकाह त थी गया बाक़ी लावान सो जुलो ॾेवारण असां खां तोहफ़ो वठण खां पहिरियां दिलेर जूं लाऊं कोन थींदियूं ऐं उहो तोहफ़ो आहे गोलियुनि जो दिलेर खे दिलि ते गोलियुनि हणण जो एमपीएफ ही तू छा थो चवी होश में त आहीं असां सभु होश में आहियूं हेॾा त दिलेर माछीअ खे मौत ॾियण आया आहियूं अरे तुसां त कुरान पाक ते हथ रख था किताब कुरान पाक ते फिरण वाले मुनाफिकों देन मुनाफिका को खत्म करण सवाब दा कम है लगदा है तुसां जी जिंदगी दा आखिरी ॾींहुं है असांजी ज़िंदगी ख़तम करण वारा तोखे त मारण जो प्रोग्राम उन जी दरगाह ते हो तुंहिंजी क़बर उन जी दरगाह वारी मुकाम ते हुजां पर छोरीअ तोखे बचायो अॼु तोखे बचाइण लाइ केरु कोन ईंदी जंहिं कुरान पाक ते तव्हां ईमान जो हथ रखी बेईमानी कई आहे मुंहिंजो ईमान आहे त उहो ई कुरान पाक तव्हांजो साह कढंदो पर असांजे हथनि सां साह त असां तव्हांजो कढण आया आहियूं मूंखे ख़बर हुई त वॾेरा ही गद्दार निकिरंदा इन करे मां तोला ही हथियार खणी आयो वठ दिलेर गुलाम हुसैन अॼु वॾेरनि जो आखिरी ॾींहुं अथई वडेरा पे कुरान ते हथ रखो कौन हूंदियूं बंदूकूं न हे बम के ठाया खैर असां छा तो छा करे छॾियो यार दिलेर मूं तोखे चयो हो न त गुलाम हुसैन पंहिंजे सिर तां कुर्बान करे छॾींदो अॼु उहो ॾींहुं अची वियो इस मूं तां पंहिंजो सिर कुर्बान करे छॾियो
एमपीए ते जेका कुरान शरीफ से फैसला करण दी सियासत कर मार चला लगाइए वह कुरान पाक ते को गिची में विधिए हाणे ते को मेरी जमहूरियत एड़ा ते बिरतनाक मौत दसी तेरी मौत दे केड़ा कम केर कौन करे सी पिछे ॾाढा याद आसाई सूबेदार जी ॾाढा याद आसाई वापस कोन वींदो अज दिलेर माछी तव्हांजा लाश लेटाईंदो
इन ॻोठ में अमुन क़ाइम थींदो। अमुन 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 पानी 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 पा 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 दिलेर पुट मूंखे माफ़ कर खैर था तोखे माफ़ कयां तोखे याद कर हिन कुहाड़ीअ सां मारियो हुई न मुझे ॾाॾे खे पंहिंजी चुर्च हलाए मुझे पी खे मारायो हुई न अॼु तोखे मौत ॾेई पंहिंजो इंतकाम पूरो कंदुसि।